গৌরব হলাম জাতীয় পতাকা ত্রিরঙ্গা পতাকা তবে দর্শক বন্ধু যাত্রা মনোমণি কবিগাঙ্গাতে পরিবার তরফରୁ আমার মনକୁ নিবেদন নির্ধারিত জায়গায় ঠিয়া হয়ে জাতীয় পতাকাକୁ সম্মান জনাই আসন্তু শুনিবা জাতীয় সঙ্গীত। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे।